तिरुपति के लड्डू और पलनी के पंचामृतम में जो मिलावट हुआ है, इससे लोग बहुत आक्रोश में हैं और आत्मग्लानी अनुभव कर रहे हैं। कई लोग तो सो नहीं पा रहे, ऐसा लग रहा है हम धर्म भ्रष्ट हो गए। अब इससे बाहर आने के लिए ईश्वर का नाम स्मरण करें, भगवान का, अपना इष्ट देवता का नाम स्मरण करें और 5 मिनट के लिए प्राणायाम करें। प्राणायाम के बाद नाम स्मरण करने से बहुत सारे जो हमारे दोष है वो निवृत्त हो जाते हैं। इसके ऊपर भी आपको कुछ करना हो तो अघमर्षण मंत्र करके एक मंत्र है यजुर्वेद में, आप एक पात्र में, एक लोटे में पानी रख ले, उसके ऊपर अपना दाहिने हाथ रख के 3 बार इस मंत्र का उच्चारण कर दे। अघमर्षण मंत्र, ओम आप पुनंत पृथ्वी, पृथ्वी पूता पुना तुमा, पुनंत ब्रह्मणस्पति, ब्रह्म पूता पुना तुमा, यदुच्चिष्टम अबोध्यंता यद्वा दुश्चरितम मम, सर्वं पुनंत माम आपो सतांश्च प्रतिग्रह स्वाहा करके ये जो मंत्र है इसका यही यह भावार्थ यही है, भगवत प्रेम से सब कुछ पवित्र हो जाता है। और स्थूल अर्थ है जल से पूरा पृथ्वी पवित्र होता है, वह जल मेरे शरीर में भी, मेरे भीतर भी जो भी दोष है, जो नहीं खाना चाहिए या झूठा खाया हो, उन सब का दोष को निवृत्त करते हैं। हमारे चरित्र भी, हमारा व्यवहार भी पवित्र हो जाए, शुद्ध हो जाए, इस प्रार्थना के साथ 3 बार करके वो जल का सेवन करें। ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ आपस्वनन्तु पृथिवीं पृथिवी भूता पुनातु माम् पुनन्तु ब्रह्मणस्पतिर्ब्रह्मभूता पुनातु माम् यदुच्छिष्टमभोज्यद्वा दुश्चरितं मम सर्वं पुनन्तु मामापो सदां च प्रतिग्रहः स्वाहा। आपस्वनन्तु पृथिवीं पृथिवी भूता पुनातु माम् पुनन्तु ब्रह्मणस्पतिर्ब्रह्मभूता पुनातु माम् यदुच्छिष्टमभोज्यद्वा दुश्चरितं मम सर्वं पुनन्तु मामापो सदां च प्रतिग्रहः स्वाहा। आपस्वनन्तु पृथिवीं पृथिवी भूता पुनातु माम् पुनन्तु ब्रह्मणस्पतिर्ब्रह्मभूता पुनातु माम् यदुच्छिष्टमभोज्यद्वा दुश्चरितं मम सर्वं पुनन्तु मामापो सदां च प्रतिग्रहः स्वाहा। और भी आपको लगता हो तो पवमान सूक्त है जो 6 मिनट का होता है जो बैठ के, वो सूक्त भी बैठ के सुन ले। पुनन्तु मनवोधिया पुनन्तु विश्व आयवः जातवेद पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीद्यत अर्घ्ये कृत्वा क्रतो गौरनो यत्ते पवित्रवर्चिषि अग्ने विदधमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देव समिदः पवित्रेण सवेन च
ಇದಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುನೀಮಹೇ. ವೈಶ್ವದೇವೇ ಪುನದೇ ವ್ಯಾಗಾತ್ ಯಸ್ಯೇ ಬಹ್ವೇ ಸ್ತನವೇದ ಪೃಷ್ಠಾಃ ತಯಾಮದಂತ ಸಧಮಾದ್ಯೇಷು ವಯಗ್ಯಸ್ಯಾಮ ಪದಯೋರಗೀನಾಂ ವೈಶ್ವಾನರೋ ರಶ್ಮಿಭಿರ್ಮಾ ಪುನಾತು ವಾನಃ ಪ್ರಾಣೇನ ಶಿರೋಮಯೋ ಭೂಃ ದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಪಯಸಾ ಪಯೋಭಿಃ ವೃತಾವರಿ ಯಜ್ಞಿಗೇ ಮಾ ಪುನೀತಾಂ ಬೃಹದ್ಭ್ಯಃ ಸವಿತಸ್ರಭಿಃ ವರಿಷ್ಠೈರ್ದೇವಮನ್ವಭಿಃ ಅಗ್ನೇ ದಕ್ಷೈಃ ಪುನಾಹಿಮಾ ಯೇನ ದೇವಾ ಅಪುನತಾ ಯೇನಾಪೋ ದಿವ್ಯಂಗಶಃ ತೇನ ದಿವ್ಯೇನ ಬ್ರಹ್ಮಣಾ ಇದಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುನೀಮಹೇ. ಯಃ ಪಾವಮಾನೇರಧ್ಯೇತಿ ಋಷಿಭಿಃ ಸಂಹೃತಗೋರಸಂ ಸರ್ವಗೋಸಬೋಧಮಶ್ನಾತಿ ಸ್ವಧಿತಂ ಮಾತರಿಶ್ವನಾ ಪಾವಮಾನೇರ್ಯೋ ಅಧ್ಯೇತಿ ಋಷಿಭಿಃ ಸಂಹೃತಗೋರಸಂ ತಸ್ಮೈ ಸರಸ್ವತೀ ದುಹೇ ಕ್ಷೀರಗೋ ಸರ್ವಿರ್ಮಧೋದಕಂ ಪಾವಮಾನೇ ಸ್ವಸ್ತ್ಯಗನೇ ಸುಸುಖಾಹಿ ಪಯಸ್ವತೇ ಋಷಿಭಿಃ ಸಂಭೃತೋ ರಸಃ ಬ್ರಾಹ್ಮಣೇಶ್ವಮೃತಗೋ ಹಿತಂ ಪಾವಮಾನೇರ್ದಿಶಂತುನಃ ಇವಲ್ಲೋಕಮಥೋ ಅಮುಂ ಕಾಮಾನ್ ಸಮರ್ಥಯಂತುನಃ ದೇವೈರ್ದೇವೈಃ ಸಮಾಭೃತಾಃ ಪಾವಮಾನೇ ಸ್ವಸ್ತ್ಯಯನೇ ಸುಸುಖಾ ಹಿ ಘೃತಶ್ರುತಃ ಋಷಿಭಿಃ ಸಂಭೃತೋ ರಸಃ ಬ್ರಾಹ್ಮಣೇಶ್ವಮೃತಗೋ ಹಿತಂ ಯೇನ ದೇವಾಃ ಪವಿತ್ರೇಣ ಆತ್ಮಾನಂ ಪುನತೆ ಸದಾ ತೇನ ಸಹಸ್ರಧಾರೇಣ ಪಾವಮಾನ್ಯಃ ಪುನಂತ ಮಾ ಪ್ರಾಜಾಪತ್ಯಂ ಪವಿತ್ರಂ ಶತೋದ್ಯಾಮಗೋ ಹಿರಣ್ಮಯಂ ತೇನ ಬ್ರಹ್ಮವಿದೋ ವಯಂ ಭೂತಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುನೀಮಹೇ. ಇಂದ್ರಸ್ವನೇತಿ ಸಹ ಮಾ ಪುನಾತು ಸೋಮ ಸ್ವಸ್ತ್ಯಾವರುಣ ಸಮೀಕ್ಷ್ಯ ಯಮೋ ರಾಜಾ ಪ್ರವೃಣಾಭಿಃ ಪುನಾತು ಮಾ ಜಾತವೇದ ಮೋರ್ಜಯಂತ್ಯಾ ಪುನಾತು ಭೋರ್ಭವ ಸುವಃ ತದಕ್ಷಂಯೋ ರಾವೃಣೀಮಹೇ. ಗಾದೈಯಜ್ಞಾಯ ಗಾದೈಯಜ್ಞಪದಯೇ ಸ್ವಸ್ತಿರಸ್ತು ನಃ ಸ್ವಸ್ತಿರ್ಮಾನುಷೇಭ್ಯಃ ಊರ್ಧ್ವಂದಿಗಾತು ಭೇಷಜಂ ಶನ್ನೋ ಅಸ್ತು ದ್ವಿಪದೇ ಶಂಚಲಷ್ಪದೇ. ಓಂ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿಃ. ಮಂತ್ರ ಸ್ನಾನ ಸೆ ಮಂತ್ರೋ ಕಾ ಉಚ್ಚಾರಣ ಸೆ ಸಬ್ ದೋಷ ನಿವೃತ್ತ ಹೋ ಜಾತಾ ಹೈ, ಮನ್ ಪ್ರಸನ್ನ ಹೋನೆ ಲಗತಾ ಹೈ. ಹಮ್ ಸಬ್ಕೋ ಯೇ ಕರ್ಕೆ ಅಪ್ನೆ ಆಪ್ಕೋ ಶುದ್ಧ ಔರ್ ಪವಿತ್ರ ಮಹಸೂಸ್ ಕರೇ. ಓಂ ಶಾಂತಿ.